महकत रही छत्तीसगढ़ के रंग संसार, जब तक रही अइसन संस्था भुइयां के श्रृंगार। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दुर्गेश सिन्हा दुलरवा, अउ आप मन देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मया के बोली भाखा। संगवारी हो, जइसे कि जानथव कि ये चैनल के माध्यम ले मैं अपन बोली भाखा, अपन संस्कृति, अपन तीज तिहार अउ छत्तीसगढ़ के खासकर नाचा विधा ले जुड़े वीडियो लेके आवत रहिथव। तो आज हमन गोठ बात करने वाला हन फिर से छत्तीसगढ़ के वो नाट्य विधा लोक नाट्य नाचा के बारे म। जइसन कि आप जानथव कि छत्तीसगढ़ के लोक नाट्य नाचा के एक बड़का पहचान आवय कि नाचा म कोनो लिखित म संवाद नइ होवय, लिखित म कोनो पटकथा स्क्रिप्ट नइ होवय, फिर भी जेन गांव के कलाकार हे, ओमन आपस म रिहर्सल बइठ के, संवाद ल गढ़ के एक सशक्त गम्मत के मंचन मंच म करथे। अउ शायद एकरे सेती छत्तीसगढ़ के जेन एक बड़का साहित्यकार हे, संगीत नगरी खैरागढ़ के साहित्यकार बख्शी जी के नगरी से, जेन ला हमन जानथन, डॉक्टर जीवन यदुराही जी, ओमन नाचा के बारे म एक बात लिखे अपन लेखनी म कि का भरत मुनि जी नाट्यशास्त्र लिखे के पहले छत्तीसगढ़ के नाचा ला देखे रिहिस का? डॉक्टर जीवन यदुराही जी के बारे म आप ला बता देंव, ये वो कलमकार हे, वो साहित्यकार हे, छत्तीसगढ़ के वरिष्ठ साहित्यकार हे, जौन छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा जइसन गीत लिखे हे, अउ कारी फिल्म म बड़ सुग्घर गीत लिखे हे, खिनवा नइ मांगव मैं हा, ऐठी नइ मांगव जइसन बड़का साहित्यकार, जेन ला लाला जगदलपुरी सम्मान ले भी राज्य अलंकरण ले सम्मानित घलो करे गे हे। त हमन गोठ बात करथन नाचा के बारे म। आप जम्मो झन जानथव कि छत्तीसगढ़ के एक चर्चित नाचा भुइयां के श्रृंगार नाच पार्टी होचे टोला, जेन कोनो परिचय के मोहताज नइ हे, जिकर एक गम्मत आप मन बड़का देखे हो, कंडील वाला कोटवार मेघनाथ भैया जी के हास्य ले जुड़े हे, कॉमेडी ले जुड़े हे। अउ 2 साल पहले आप मन हमर चैनल म कोमल भैया जी के इंटरव्यू देखे रहे हो, जौन नाचा के जेन आत्मा हे, वो आत्मा के अभिनय ले जुड़े हे, वो पात्र ले जुड़े हे। तो आज हमन वही कार्यक्रम भुइयां के श्रृंगार के प्रस्तुति ले जुड़े गोठ बात करने वाला हन कि ओमन ह साल म कतका कार्यक्रम के प्रस्तुति देथे अउ कहाँ-कहाँ ओकर कार्यक्रम लगे हे, आप ला हम ये वीडियो म बताबो। आप जुड़े रहो हमर ये वीडियो संग म, अउ अगर आप हमर चैनल म नवा हो तो आप हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेवो अउ कमेंट्स करके जरूर बताहू कि आप ला ये कार्यक्रम कइसे लगिस अउ का हमर ये कार्यक्रम म अउ कइसन ढंग के वीडियो हमन लेके आवन, आप कमेंट्स करके जरूर बताहू। अउ भविष्य म हमन प्रयास करबो कि जेन नाचा ले जुड़े ख्यातिलब्ध पार्टी हे, उकर गांव तक हम पहुंच सकन, उकर गांव के दृश्य भी आप ला देखा सकन। त देखथन कहाँ-कहाँ लगे हे भुइयां के श्रृंगार नाच पार्टी होचे टोला के कार्यक्रम। त संगवारी हो, छत्तीसगढ़ के चर्चित नाच पार्टी भुइयां के श्रृंगार नाच पार्टी होचे टोला के अगर बात करन, तो छत्तीसगढ़ म एक बड़का संस्था के रूप म देखे जाथे अउ सरलग इकर कार्यक्रम एक के बाद एक लगे रथे। अगर हमन कार्यक्रम सीजन के बात करन, तो सीजन म इकर कार्यक्रम बिल्कुल भी खाली नइ रहय। अउ आप मन ह आगे देख सकथो कि कतका इकर कार्यक्रम पहिली लगे रिहिस हे अउ आगू अउ कतिक लगे हे, आप मन ला ये वीडियो म विस्तार ले बताबो। तो आप हमर संग जुड़े रहो, आप ला हम ह बताबो कि कतेक कार्यक्रम लगभग ये मन ह साल म दे पाथे। त एक कोती देखत हो, मार्च अप्रैल 2022 म जेन मन प्रस्तुति दे हे, ओकर सूची आवय अउ एकर से आप समझ सकत हो कि कतका कार्यक्रम के प्रस्तुति एमन ह सरलग एक के बाद एक देथे। एक कोती हावय मई अउ जुलाई अगस्त के कार्यक्रम। ये समय अधिकांश नाचा के कार्यक्रम कम चलथे, एकर सेती आप मन ला एमा कम कार्यक्रम देखे बर मिलत हे। अब एक कोती आगे गणेश जेन पर्व आथे, वो सीजन सितंबर महीना के जेन सीजन हे, वो सीजन के कार्यक्रम हरे। एमे आप देख सकत हो कतका लंबा चौड़ा एमा लिस्ट म नाम शुमार हे, कहाँ-कहाँ कार्यक्रम लगे हे। ये पूरा पूर्व के कार्यक्रम के सूची आवय। अउ अक्टूबर महीना म तो एकर कार्यक्रम पूरा झमाझम लगे रहिस हे। अक्टूबर महीना म कार्यक्रम के मैं अगर बात करूं कि 2022 म, 22 से जे शुरुआत से लेके अक्टूबर तक के 63 कार्यक्रम इकर प्रस्तुति हो चुके हे। तो ये बताथे कि कतका कार्यक्रम एमन ह देथे। अउ ये कोती हावे नवंबर महीना के कार्यक्रम। संगवारी हो, आप ला हम ह निकट भविष्य म हुच्चे टोला गांव ला भी देखाबो कि कइसन हे वो गांव ह, जेन अतका छत्तीसगढ़ म चर्चित हे अउ जिहां के नाचा ह पूरा छत्तीसगढ़ म सरलग चलत रथे। आखिर वो गांव कइसे हे, वो गांव कहां हावे, ओला देखाबो आप ला। अब आप मन ला देखाथन आगामी जेन हुच्चे टोला कार्यक्रम के जेन प्रस्तुति होना हे, ओकर सूची। दिसंबर महीना म बहुत अकन कार्यक्रम सरलग लगे हावे हे। त संगवारी हो, 4 दिसंबर सीताकसा दानी टोला म कार्यक्रम लगे हे, 5 दिसंबर दतरेंगा गेंदा टोला म, 6 दिसंबर जाबुड़वही दल्ले म, 7 दिसंबर तेंदूनाला जीई रोड म, 8 दिसंबर जलकी तुमगांव महासमुंद म, 9 दिसंबर बनगांव गरियाबंद म, 11 दिसंबर मारगांव बीजेभाठा म, 16 दिसंबर टेंगना बरपारा गुरूर म, 17 दिसंबर कलार खपरी खैरागढ़ म, 18 दिसंबर परसदा जोशी राजिम म, 19 दिसंबर ईरागुड़ा सिकोसा म, 20 दिसंबर रेंगनी नरधा म, 21 दिसंबर मटिया अर्जुंदा म, 23 दिसंबर खैरबना बागनदी म, 24 दिसंबर भरदा गुरूर म, 25 दिसंबर चौरेल अर्जुंदा म, 26 दिसंबर खैरी धौराभाठा म, 27 दिसंबर करकरा छुरा गरियाबंद म, 28 दिसंबर खपरी जामगांव गरियाबंद म, 30 दिसंबर पतालझोरी खैरागढ़ म अउ 31 दिसंबर ओड़ार सकरी अर्जुंदा म लगे हे संगवारी हो। दिसंबर महीना के बाद अब आप मन ल बताथन जनवरी महीना म कहां-कहां कार्यक्रम के बुकिंग लगे हवे। 1 जनवरी जादू टोला बांधा बाजार म, 2 जनवरी चांदो डोंगरगांव म, 3 जनवरी कुलिया कनेरी म, 4 जनवरी तोरनकट्टा सोमनी म, 6 जनवरी भटगांव घुमका म, 8 जनवरी बकली कुरुद धमतरी म, 12 जनवरी मटिया बरही म, 16 जनवरी ब्राह्मण भेड़ी बांधा बाजार म, 19 जनवरी कुम्हालोरी भरदाकला म, 20 जनवरी भरदा लोहारा म, 26 जनवरी बरोदा खुर्द दैहानडीह सहसपुर म, 5 फरवरी जंजगिरी अंडा म। तो ये तो रहिस संगवारी हो भुइयां के श्रृंगार नाच पार्टी होच्चे टोला के कार्यक्रम के सूची। एकर अलावा अभी मेला मड़ई के पूरा सीजन बचे हे, तो अउ कार्यक्रम अभी लगही, हो सकथे आपके गांव म लग सकत हे। तो आप ये कार्यक्रम ला देखे बर आपके नज़दीक म अगर कार्यक्रम हे तो जरूर पहुँचव। अउ अगर खाली समय म जेमा कार्यक्रम नहीं लगे हे, आपके गांव म देखना चाहत हो, तो ये नंबर जेन दिखत हे ओमा फोन करके, संपर्क करके आप ये कार्यक्रम ला अपन गांव म, अपन गांव के उत्सव म, अपन गांव के पर्व म, अपन गांव के मेला मड़ई म लगा सकत हो। संगवारी हो, अपन बोली भाखा, अपन संस्कृति ले जुड़े रहे बर आप हमर यूट्यूब चैनल मया के बोली भाखा ला सब्सक्राइब कर सकत हो। अउ एकर अलावा कौन से अउ कार्यक्रम के आप जानकारी जानना चाहत हो, कमेंट्स करके हमर चैनल में जरूर बतावव। आप ला हमर संस्कृति ले जुड़े अइसन कार्यक्रम मन के जानकारी सरलग देवत रबो। अवइया वीडियो म हमर बोली भाखा, हमर संस्कृति ले जुड़े एक अउ नवा वीडियो संग आप संग भेंट करबो। तब तक अपन संगवारी दुर्गेश सिन्हा दुलरवा ला देवव विदा। जय जोहार। आप हमर संग जुड़े रहो, ओकर बर धन्यवाद। अउ हाँ, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करव।